जय जोहार संगवारी हो, स्वागत हे आप सब झन के। त संगवारी हो, शाम के टाइम हो चुकिस हे, 3 बजत हे। अउ अभी देख सकत हन, मैं अभी तो फिर से बाहर में हूँ। अउ संगवारी हो, मैं काम में कंपनी जात हूँ काम करे, तो मन पैसा के लफड़ा करत हे, पैसा वगैरह नहीं देत हे। तेकरे बर मन ही 2 दिन हो गे ना, अभी काम में नहीं जात हन। और कल तो मैं चल दे रहे काम में, लेकिन जो अउ रथे, अउ आथे काम करने वाला, ते मन ही पैसा नहीं देथे, एकर वजह से तो मैं अकेला रहे, तो फिर महू ला वापस आना पड़िस। अउ आज मैं नी गे हूँ, अगर इसने ही पैसा करत रही, नी दिही, त कौन जाही, सोझे में कौन कमाही, ऐसे करके नहीं गे हूँ। अउ अब फिर देख कौन आए रही, अब देखा संगवारी हो, अब कल ले जहाँ करके सोचत हूँ, चल रहा जो होय, पैसा तो मिलही नहीं, ऐसे करके। अउ बहुत तकलीफ है संगवारी हो, पैसा कौड़ी सब चीज, मतलब बहुत समस्या है। कोई अच्छा काम भी होती बाहर रंग की मिल जाती तो कंपनी नहीं जाते, लेकिन अच्छा से मिल जाही करके कंपनी जात हूँ और फिर समस्या होत है। तो ठीक है संगवारी हो, देख सकत है अभी काफ़ी अच्छा लगत है, थोड़ा थोड़ा धुकत है तो काफ़ी अच्छा मस्त लगत है। बाकी बहुत ज़्यादा गरम है संगवारी हो, बाहर में हो देख सकत है, काफ़ी अच्छा लगत है। देख सकत है संगवारी हो, ये दे बाबू कैसे करत हे, सूते हे ऊपर अंग ला देखत हे। ये दे। बाबू, बाबू, बाबू। एती देख, एती, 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 एती। ये देखा। संगवारी हो, देख सकत हा, ये दे, का करत हे? देख सकत हे, दे में पानी भरत हे, ये दे, एमे भरथे, लेकिन एमे के पानी चले जाथे अपने आप, ओती ले, ओ दे दो बर ले जाथे। अब ये देखत हे रे, पूरा काम, पूरा मेहनत करत हे। ये दे, अब ये दारी तो एला एकर से दूर रहना पड़ही एला। ओ दारी बहुत ज़्यादा खाए हे संगवारी हो, एला बहुत ज़्यादा, सब लीच लगभग खा दे हे। वो देख सकत हे तो पानी। तोला कोनो खात नहीं। एला खाए बर नहीं होय संगवारी हो, काबर कि बाबू के तबीयत बिगड़ जाही अगर ये खाही त, तो ओकर तबीयत नहीं बिगाड़ना है। एला इतने रूखा सूखा खाना पड़ही अभी, कुछ एक साल ले लगभग इतने थोड़ा सोच समझ के खाना पड़ही एला। देख कर। अपने अच्छा कहा तू, उसने कम नहीं कहा तू। समझ गया।